जोहार होरमा कुँड़ुख़ारिन। कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निम्है होरमर गे स्वागत रई। तो नम्है एन्दरा JSSC, CGL ई सब गे मेन्ता नू बिड़ना नू जे कुँड़ुख़ ती बरई, आ टॉपिक निम्है एन्ने रई, अदिक सिलेबस एन्ने लेखा रई, तो इदिन एक बार एन बचआर की होरमर कुँड़ुख़ारिन मेन्तादन। तो नम्है इबड़ा बिड़ना नू मेन्ता बरई का हनी व्याकरण ती बरई, व्याकरण ती बरई नम्है संज्ञा, सर्वनाम, विशेषण, क्रिया विशेषण, लिंग, वचन, पुरुष, पर्यायवाची शब्द, विपरीतार्थक शब्द, अनेक शब्दों के बदले एक शब्द, कहावत, मुहावरा, पहेली, काल आदि। तो नम्है हनी कुँड़ुख़ वाला हनी जे बिड़ना नू नम्है कुँड़ुख़ ती मेनी, अइय्या व्याकरण ती ई सब हनी टॉपिक रहत रई। अरा दूसरा नंबर नू एरदत साहित्य यानी गद्य साहित्य, गद्य साहित्य। इय्या एन्दरा मनी तो जतरा अरा सेंदरा, और ईद खास करके JSSC CGL clerk गे रई, इय्या 26 तारीख तक डेट रई ई महीना गही दिम। तो इय्यन बहुत उल्ला तिम वीडियो कमओन बअदन, पहें मल कमआ लक्कन, लेकिन इन्ना कमदन दिम चिदन, काहे कि नेला तक खाली डेट रई, नीकिम मल बरचकादर एका भइयोर दिम होले भरके। तो इदी गही जे हनी सिलेबस रई आद रई जतरा अरा सेंदरा, इदिन टूड़कादस हनी बिरसा भगत। अरा दूसरा नंबर नू रई कुँड़ुख़र गही नेग अरा धरम, इदिन जमुआ कुजूर अरा अंजेला, इदिन टूड़कादस इग्नेस कुजूरस। अरा फिर से रई, फिर रई राय साहेब बंदीराम उराँव, इदिन टूड़कादस अहलाद तिर्कीस। और फिर से रई रोहिदास कुँड़ुख़ बेलस, इदिन टूड़की रई ए ग्रिगनाडस। और एरदत तब मुन्द नू एन्दरा रई अदिन, और इसन मुन्द नू रई टाना भक्तर, इदिन टूड़की रई डॉक्टर फिलिप एक्का। तो इबड़ा नू ईद मिनी। अरा पद साहित्य एन्दरा मिनी, तो पद साहित्य मिनी जड़ी पेल्लो, इदिन टूड़की रई दौले कुजूरस। जतरा WG आर्चरस। खेड्ड चम्बी इदिन टूड़कादस डॉक्टर निर्मल मिंजस। रासी कुँड़ुख़ गही इदिन दौले कुजूरस। और अलखा अमके इदिन टूड़की रई जस्टिन एक्का। और खद्द परिया इदिन टूड़की रई पद्मश्री जुएल लकड़ा। अरा मुन्द इसन रई एन्दरा कुँड़ुख़ लोक साहित्य, लोकगीत, कहानी एवं निबंध। तो इबड़ा ती नम्है एन्दरा मनी JSSC CGL या क्लर्क या जे JSSC उत्पाद सिपाही नू जे कुँड़ुख़ रई, अबड़न भी बस सेम टू सेम नम्है सिलेबस मिलरई। तो अइय्या अदी के लिए एन्दरा नन्ना रई, नाम इन्ना ती एन्दरा ननोत, 9 बजे माखा बीरी ती इय्या एन ई चैनल नू, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू वीडियो डालओन। ई सिलेबस नू जे एकदा वीडियो नन्ताचका चिकरदन, आ वीडियो नू इय्या अलग से प्लेलिस्ट कमअर की हनी वीडियो डालओन। तो पुना पुना कुँड़ुख़र रअदर ले लाइक ननके चिके और भी संगी बगर सन शेयर ननके चिके। बहुत सा संगी बगर बाचर कि इदी इय्या वीडियो डाला, इय्या वीडियो डाला, उसके बाद में इय्या हनी जे सिलेबस रई अदिन की भी वीडियो कमचकन चिकन। अरा 9 बजे माखा माखा बेरी ई चैनल नू हनी वीडियो डालना और ननोन। तो इदिन एन्दरा ननके बग्गे से बग्गे संगी बगर गुसन इदिन शेयर ननके, ताकि अबड़र भी जे जेने तैयारी ननर अबड़र भी इच हनी नम्है यूट्यूब नू जोड़रोर। दरा अगर जितना चाँड़े से चाँड़े अगर नाम अंड़सदत करत लाइव बचना बग्गे होरमर, होले नाम एन्दरा ननोत 9 बजे माखा माखा बेरी लाइव बचना ओरे ननोत। तो ई सन्नी सुना मैसेज एन होरमा कुँड़ुख़र गे चाला लक्कन। वीडियो एकासे लग्गिया कमेंट नू तेंगके। अरा होरमा संगीर बगर गुसन शेयर ननके, जे जे आलर तैयारी नन्नर अबड़र गुसन। होरमारिन इन्ना दव उल्ला वीडियो एरा गे धइन बअदन। अरा संगी बगर गुसन जरूर से जरूर शेयर ननके, ताकि अबड़र इय्या जोड़रअर की बचआ ओंगोर। होरमारिन दव उल्ला।